तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन। कोन कोन हरे? कोन पारा के टूरा हे साले हो, कुकुर बिलाई कस मेरे मेरे नरियावत हे, छेरी कस पें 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 करत हे साले हो। ढंग से खाना पीना भी खान नहीं देवा। काम हवे ते बाद में नहीं आ सको का? सुनावा, काय काम हे बे तुमन ला साले हो? सुन ना गो रोजगार सहायक, सुन ना गो रोजगार दादा, अगो हमन 2 हफ्ता होगे काम करत, हमर मन के अभी तक पेमेंट आय नहीं हे। अउ कैसे हम अभी गोदी जाबो के कहत हन त नाम उम आवत नहीं हे गो, फोटो उटो खिंचातेन, हम मन ह जातेन, काम बूता नहीं हे गा रोजगार सहायक भैया, बता तें ह गा, कैसे नाम वाम नहीं लिखत हस तेला यार, सब्बो झन के उही प्रॉब्लम हवा के भैया। तोला काय पता रे बाबू रे, हमन ह ना साहब मन सन कैसन कुकुर बिलाई कस ना लड़ाई झगड़ा होवत रहिथन गांव खातिर, जान रे। तो मोला बस ना एक बहाना चाहिए, रोजगार सहायक कुछु नहीं करा कहिके। आ जाथव घर में डंडा धर के हिलाए बर, जान रे। तू तू मैं मैं बस करथव रे बाबू हो, एक ठन ला तेमन समझाव नहीं, पढ़े लिखे गंवार हरव, जान रे, कुछु नहीं समझाव साले हो तेमन ह। कतना दौड़ धूप करथन हम, हमी मन जानथन। सरकार ह 6000 पैसा देथे, 5000 तनखा, अब बता, ओम कतेक मेंटेन करबो हमन ह रे, हैं? तेमन ह उल्टा सीधा गोठियावत रहिथव, नाम नहीं आए ने वो नहीं आए, कंप्यूटर में तिही जा बेटा, चेक कराबे, तब समझ आही रे बाबू हो। उल्टा सीधा बात करे बर ना कोला नहीं आई, सरग ला आराम लेबे ते ह। जान डरे, रस्ता रस्ता में तेमन ह पोट्टी कर देथा, तैसे कस काय के कर देथा, कुछ काम नहीं करे, रोजगार सहायक के किथा रे। हमू मन जानथन गो रोजगार सहायक कतेक काम रहिथे हैं, कहूँ उल्टा सीधा बात करथा, सीधा सीधा पूछत हन हैं, कैसे हमर मन के नाम नहीं आवत, तेला देख के बताबे गा रोजगार सहायक के, त हमरे मन बर ततियाथस हैं, त ओकरे बर हमन जाए जाए सकन नहीं कहिके सरकार ह तोला तो रोजगार सहायक बनाए, अउ गरीब के समस्या ल हल करही कहिके, त तें तऊ हमन ला उल्टा सीधा कहत हवस, 5000 देथे कहिके, जब काय कहिथे ते लगे हस कोतवाल हाका पारिस हे, जे रोजगार सहायक में लगना हे, तेन ह फारम भराव कहिके, अउ जानत नहीं रहे ते सरकार कतना पेमेंट देथे तेला। गांव में रही के लप लप मारे मत का रे टूरा बाबू, जान रे, तें ह जाबे ना उहाँ अधिकारी जगह बात करबे ना, तोर पैंट गीली हो जाही रे बेटा, एकर से कैसे बात कराऊं, कैसे नहीं कराऊं कहिके। मैं हवा गांव में तक आके मोर पर मुड़ी में चढ़ेल धर लेवा, एमना उल्टा सीधा बात करत हूँ, उहाँ जाके बात कर तब समझ आई। हमन ह देख अतना काय के छानबीन करथन, हमी मन जानथन रे बाबू, उल्टा सीधा बात मत करे करा। मैं ह नाम ला तको नहीं जोड़हूँ, फिर अइसना बोलत हव तेमन ह। सुनो ना जी, तुम मेरे को ना उल्टा सीधा मत बोला करो, मेरा दाई दादा तक मत जाया करो, मैं पहले बता दिया हूँ। मैं जो सच है उसको तो बता रहा हूँ आपको। मेरा पैर थोड़ा से दर्द देने लग गया, अब गोदी तो फेंक लिए हम लोग पहले से, हाँ? तो बैठ जाते हूँ करके तो पूछ रहा हूँ, क्या गलत बोल रहा हूँ क्या आपको? लेना लेना रे साले डौकी, नहीं तो आए हँव मैं हा लकर धकर मुनियार में कोनो नहीं देखत रहिस हवय, त पहिली गोदी उठा के देती, पहिली फेंकारी तेला, पहिली एक आध कनी खन के बे कट रहे दू झउआ, त कोकनी रे फेंके नहीं है, दू झउआ फेंकाए नहीं है, अउ मुड़ी कान पिराल धली के गोड़ हाथ पिराल धली चाहिए, देखी त गोदियार मन काय कही। हाँ, बने लागिस हो, जल्दी इसने तीर में मारे करना जोड़ी, जल्दी जल्दी आके गोदी जल्दी होई, तबे जल्दी घर जाबो, लकड़ी छेना तको कर डरबो। ए रोजगार सहायक भड़वा तको अभी नहीं आए, आती जल्दी आती त का हो जाती, फोटो खींचती तब में लकड़ी छेना जाते अउ खाना बनाते टुकुक ला। ए हा ना डोकरी, चिंता मत करे कर, मोल पहिली ना 5 बजे रात के पहिली जगा दे कर, मैं पहिली ला जाहूँ, अउ ना अलवा झलवा इतिल खन दूँ, अउ दूसर के गोदी माड़ जी रहूँ ना, पहिली से खनाए रही तेमा माड़ जी रहूँ, कोनो जाना तक नहीं, अउ गोदी तक के जल्दी जल्दी हो जाही। आज रोजगार सहायक तक उतना समय फोटो खींचे बर आ नहीं रहा है, आही तब तक फोटो खिंचा दे रेबो, एक कनिक बचा दे रेबो, एक झउआ ल झार देबो तन फेंक देबो, एक आध कनिक गोदी ल झार देबो तन फेंक देबो। हाँ, हाँ, बने कहा थस मोर जोड़ी, जल्दी फेंका दी, जल्दी जाबो, लइका मन तको देखत रहिथे, भूख प्यास में टेटक टेटक करत रहिथे, अउ दोनों झन के सता जबो, फोटो खिंचाई ना, तब मैं हा जल्दी फेंक दूँ, गोदी ल झार देबे, तब चल दूँ मैं हा, रांध रूंधा का दूँ, लकड़ी छेना तको हो जाई, जोड़ी बने के आवत हे। जी, सुनो ना, सही कोनो नहीं देख रहे, मैं थोड़ी कन बैठ जाऊँ क्या गोदी में? एक कनिक मजा अच्छा नहीं लग रहा, मेरा कमर ना बहुत दर्द दे रहा है, एकदम ऐसा लग रहा है जैसे मैं पैर हाथ है ही नहीं, ऐसा लग रहा है। गोदी तो हो गया ना, फेंकने के बाद तो बैठ रही हूँ क्या? मैं नहीं फेंका रहता तो नहीं बैठा रहता। अरे मोर जकाड़ो, मोर बाई नहीं तो, चश्मा वाली बाई नहीं तो, थोड़ा रोजगार सहायक ला तावन देख रे, फोटो वोटो खींचा दे, तन बैठ जाबे रे, तन जान रे, तो तन जल्दी चल देबो तक। भारी कलल कलल हो रही थी, तोला एक कनी कोनो जगह लेगेस ना त बेइज्जती करे बर तक हो जाथे। अरे साले, तोला काय चीज के चिंता, जाहूं त मैं त रांधहूं रे, तोला काय टेंशन हवय? अउ दू खेप फेंके हा झउहा माटी ला, चल देख ले, अभी काय ते गोड़ हाथ पिराए चालू कर दिस के रे। अभी पूरा बर्तन वर्तन मांजना है, पानी वानी भरना है, त ले बता। तो जी, खड़ा होके हमरे गोदी बस नहीं होए, कतना कन माटी बाज के देखना फेंके बर, नहीं सब झन हा तो अब फेंक के खड़ा होके देखा, एक दूसरा संग बात कराथे, हमरे मन के गोदी कैसे नहीं होए, नहीं एकदम फेंकते सन फेंकते कैसन गड्ढा कर दे हते हैं, रोजगार सहायक आई तेन कही। अच्छा, अच्छा, रोजगार सहायक ला देखत हस, ऑनलाइन मारहूं कि कहत हस, हैं? रोजगार सहायक के बात करत हस, एती डौका है, का कहिथे, हवय, देखत हे, ठाड़ जवान, फिर वह रोजगार सहायक ला पूछत हस, साले नहीं तो देखत हस क्या, कैसे करत हे, हैं? सोच भाई गोदी फेंक, कतना कन बाचे हवय, देखत नहीं हे तोला, समझ नहीं आवत हे, नहीं तो तिही फेंकबे, मैं चल दूं साले ला, ते फेंकत रहिबे। ए, देखत हस का, देखत हस, कैसे कहा डौका छोड़ दी। नहीं, रोजगार सहायक ला लाइन मारत हस कि कहत हवय, देखत हस का? कतना बड़का आज बात करत हवय। नहीं, तोला नहीं देखूं त कोला देखूं? अउ घर में दू झन लइका हवय, तेन काका डार के ते जान डरे। वाह, साले ल तो वकील देखत हस, वो तो मोर लइका रे, मोर कुतिक लइका ए, नहीं, उल्टा सीधा बात करत हस, घर में दू झन लइका ते काका डार के पूछत हस, ओला ते जानबे कि मैं जानहूं बे? साले नहीं तो उल्टा सीधा बात करत हस। जी, सुनो ना जी, अभी कोई नहीं देख रहा है, मैं बैठ जाऊँ क्या? हाँ? चुपचाप बैठ जाता हूँ, थोड़ी सी बैठूंगा, जल्दी उठ जाऊंगा, रोजगार सहायक के आते तक। नहीं, नहीं, अभी नहीं बैठना रे, साले जकाड़ो ते एक कनिक समझ भी नहीं करस काबर रे। आही ना, तैसे हम सब झन हा फेंकत हे, सिके देखी जान नहीं, जान रे, रोजगार सहायक तको कही, हाँ, सब झन फेंकत कोनो बैठे, थोड़े के देखी पहली आही ता, जान रे, जेते काला खड़े रहा, ऐसे हम फेंकत हवय, दौड़ दौड़ के फेंकत माटी के कही, जान रे, रे जकाड़ो। एक बार बने का के ते फोटो खिंचावन दे, गोदी के नापन दे, रोजगार सहायक आवन दे, हाजिरी उजरी लेवन दे, तनखा तो जाबो सुघर काला रे दादा। ले ठीक है जी, थोड़ा से मैं तेरा प्रयास करता हूँ, थोड़ा और सही जाती हूँ। दर्द को क्या है, बस झंडू बाम लगा देना और मस्त मालिश करना है, घर में जाओगी तो। अरे सारा डौकी नहीं तो बासी उसी लाज के नहीं लाज रे, जंग भूख लागेल धली, पेट में चूहा कूदेल धली, चल करा, तिलिल बिलिल करेल धली, चल करा लागेल धली, रगबिक रगबिक लागत हवय, मैं फेंके सकूं कि नहीं, थोड़ा से चक्कर चक्कर तक लागत हवय। ना जी, मोर सुनील सेठी डौका नहीं तो, मैं ह ना रात कन के बासी ला लाहूं के कर रखे रहे हूँ, मस्त जोर जार के, ओहू ला कुकुर ह खा दी, तब ते हाल लाते ले ना, जूठा लाते का तो खाते के हैं। त कुकुर के जूठा ला देती त का होते रे साले, वो बासी में खा लेते, ते जानत रहे, अउ कोनो नहीं जानत रहिसे, मैं गपा गप झेल लेते, अउ चक्कर खा के गोदी में कोई गिर गुरा जाहूं, मर जाहूं त, काकर बदनाम होई साले, नहीं तो ला लेते त का होती। कनिक भी पति बर दया नहीं मरेगा, अपन डौका बर एक कनिक तो दया मर लेती त का होती सारा डौकी अगा, हैं? नहीं तो अपने खा बोल जरे होई, अब माटी फेंके लगी, गरू लगे होई, पेट ह तभे हरेगा कि तेती तेती जात बार बार दौड़ दौड़ के, ये धाव एती लात हन, धाव ओती जात हन की करत हे। साले रोजगार सहायक अभी नहीं दिखत, डोकरी कहाँ गए हैं, कति बार निकल गए, एक कनिक समझ आबे नहीं करत हे। साले ठौका भूख के बेरे एकदम जी और जी पटा गे वो डोकरी, काय दुख ला गोठियावा, फोटो खींच लेती जे कनिक में आवत हाँ, मैदान कुतिल के केते होती बासिल गप ले खा काते हो। अभी तक के तो दर्शन तो नहीं दिखत रोजगार सहायक भड़वा के, आही ना तो फेंक के ढेला मार देबे, आ झउआ भोग जात रहू ना तो ढेला गिरा दू, झउआ के गिर के कहूँ जान रही हो, डोकरा तहूँ हाँ। काम के बेरा ओकर दर्शन नहीं रहा है, हाजिरी के बेरा दर्शन नहीं रहा है, फोटो खींच ले रहा तो गरीब गरीब आदमी है, खाए के खाए लांघन भूखन खाए के माटी वाला फेंका के अत्ता नहीं सोचे रोगहा भड़वा, दारू दे दे, गाट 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 ले ली। चुपचाप रहो डोकरी, सुनही ना तर कोनो ह रोजगार सहायक ला बता दिही, तना हाजिरी ला हमर मन के पेमेंट ला नहीं भरही, जान रे। ऐसे अड़म गड़म कर दिही, कागज में इसने घुमा दिही, एब्सेंट उपसेंट लिख दिही, बनही नहीं। जानथस ना आजकल चुगलीखोर, चुगलखोर ज्यादा हवय हैं, चमचागिरी ज्यादा करथे ओ डोकरी, चुपचाप रह, इसना मत गोठिया दादा, मारे पीटे के बात मत कर। सुनो तो जी, मेरा पैर बहुत जोर से दर्द दे रहा है, सता ही नहीं सक रहा है, मैं थोड़ा चिटिकन बैठ जाती हूँ क्या? एकदम गोड़ हाथ जंग पिरा रही है मेरा। अरे मोर जकाड़ो भाई, ते काबर नहीं समझत रे, ऐसे लागथे त गदागद हकन दव, ऐसे लागत तोला वो। ते जानत हस रोजगार सहायक के आज बेरा हो गे हवय, तबो ले कनिक समझत नहीं हस। आही त का के तुहार मन के गोदी होगे कि नापी तऊ निकाल दी तन फेंकबे ते, हाँ? त संगवारी हो, वीडियो ह कैसे लगिस हे, वीडियो ला कमेंट करके जरूर बताओ। और नए नए संगवारी मन वीडियो देखा तो चैनल ला सब्सक्राइब कर दो।